केंदी एगो साड़ी 9 दिन भूखे खाती बनी तैयारी। आई नवरात सैया केंदी एगो साड़ी 9 दिन भूखे खाती बनी तैयारी। अंगन में कल सब बैठाई के पूजा कइल जाई सत्य देवी माई के पूजा कइल जाई सत्य देवी माई सोया जिले आई लाल चुनरी माई के ओढ़ाइब हो। सोने के पलंगिया पर माई के झुलुआ झुलाइब हो। जाई न सोया जिले आई लाल चुनरी माई के ओढ़ाइब हो। सोने के पलंगिया पर माई के झुलुआ झुलाइब हो। रोज मैया के भोगवा लगाई के पूजा कइल जाई सत्य देवी माई के पूजा कइल जाई सत्य देवी माई। मैया चाहिए तो गोदी भर जाई मांग अचारा पसारी हो। सिर नावल जाई चहल के साथे मैया के दुआरी हो। मैया चाहिए तो गोदी भर जाई मांग अचारा पसारी हो। सिर नावल जाई चहल के साथे मैया के दुआरी हो। से पचरा गवाई के पूजा कइल जाई सत्य देवी माई के पूजा कइल जाई सत्य देवी माई के। आई नवरात सैया केंदी एगो साड़ी 9 दिन भूखे खाती बनी तैयारी। आई नवरात सैया केंदी एगो साड़ी 9 दिन भूखे खाती बनी तैयारी। अंगन में कल सब बैठाई के पूजा कइल जाई सत्य देवी माई के